पाकिस्तान पीपल्स पार्टी लेडीज़ विंग तालके सोबोदेरो जी अगवान समीना इरशाद चना जी सालगिरह की तकरीब सोबोदेरो सेता हाउस ते थी गुजरी। सालगिरह जे मौके ते पीपी लेडीज़ विंग अगवान समीना इरशाद चना सहाफ़ी भाइरन जे में सहाफ़ी इतिहाद खैरपुर जे सदर जमाल महमूद खोड़ो जवार महबूब अली सैतो जन के इलेक्शन में बेहतरीन कवरेज ॾियण ते गुलनि जा हार पाराए संदन शुक्रियो अदा कयो। इन मौके ते डिप्टी इंफॉर्मेशन सेक्रेटरी एहसान अली सैतो ऐं टाउन कमेटी वाइस चेयरमैन हबीबुल्लाह सैतो, यूसी चेयरमैन अब्दुल हई खोड़ो, काउंसलर सज्जाद मल्ला, शहजाद लाशारी, जाहिद सामटियो, नसीम सोलंगी, रजब अब्बासी ऐं ॿियनि समीना इरशाद चना जी 28वीं सालगिरह जो केक काटे के सालगिरह जो मुबारकूं ॾिनियूं। समीना तरफ़ां सभिनी भाइरनि खे इलेक्शन में भरपूर साथ ॾियण ते गुलनि जा हार पाराया विया। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करण न विसारजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची